प्रणाम करे छी। आइ हम एगो चीज सोच कर लिए अहाँ सब हमार कॉमेडी वीडियो का बहुते प्यार दिलिए यही से हम आइ सोच के आयल छे बहुत बढ़िया चीज अहाँ सबका और ओहो से मजेदार चीज लेकर लिए पूरा मजेदार अच्छा लगते तो जना दोसर वीडियो का चीज प्यार दिलिए आशीर्वाद दिलिए एना यो वीडियो का आशीर्वाद देव प्यार। चलू तब अहाँ सबका बताब कि दुनिया में क्या क्वालिटी के बुढ़वा कहे छे। चलू वीडियो सब स्टार्ट करे से पहले एगो गप आवे, अगर अहाँ हमरा चैनल पर पहली बार हवे तो कुंदन सिंह मनी चैनल का सब्सक्राइब कर लेवे, साथ में घंटी के बटन का जरूर दबा दो। वीडियो के एते शेयर करू जत्ते सोशल मीडिया से सगरो भेज दियो। चलू भैया सब तब स्टार्ट करे छिए कि दुनिया में क्या गो बुढ़वा छे। की करी छी करिया रे आची रात में अपन एक डायरेक्टर पूछलके रहना रे क्या क्वालिटी के बुढ़वा के छे तो वह जे रात के बतलिए ना त हम सोचली अपन दर्शकों सबका कनी बता दे छिए। ओ भट बुढ़वा के नहीं तो रे सुन हे रे तैया सुन भैया सब तरह के कलिया ने दर्शक भैया सब हम जे कलिया बुढ़वा के बारे में बतावे त ई भला बुढ़वा के नंबर 1 जे दोसर के गप का दिया फेक एग्जांपल में एकरा कलिया त ई गाना हमर गप का दल का फेक त ई भागला बुढ़वा के नंबर 1 अपना बुढ़वा के काली ओ सुन लेबी ना बुढ़वा कते क्वालिटी के है छे। अगर सुनना है तो एता रुक कनी दे। ठीक छे रुक जेबे। सुना भैया सब बुढ़वा के नंबर 2 जे सब बात में कहा हूं देख लाला बुढ़वा के नंबर 2 भैया सब अगर कोनो गप अखन कालियन हर गप त सब गप में कहे हूं त ई भागले बुढ़वा के नंबर 2 बे बुढ़वा के नंबर 2 किया बने छे। अगर सुन ना तोरे पर पूरा कहाना छे। सुना त उल्टा सीधा की मारू के भी करिया नहीं तोरा ज्ञान के बात दे छियो। सुना तो बुढ़वा के नंबर 3 जे गाड़ी बेच के साइकिल लिया 3 भैया सब तोरा के देखे त अब बाहर से आवे छै कल के जवान छोरा सब त टका रहे छै त गाड़ी पर चढ़े छै आ टका सेट जाय छै त साइकिल किन के चढ़े लागे छै ओकरे कहे छै बुढ़वा के नंबर 3। रे रुक ना रे रुके ना रे की बोलो बोल की बोलो रे लरे करे छी उ हमर आम छीन लेलके गाड़ दे देलके त मार दिए। भैया सब अब ई देखाई दुनुटा भागलो बुढ़वा के नंबर 4 जे कोनो गप पे करे लागे दुनुटा मार जो भाग भैया अब तू देख लला बुढ़वा के नंबर 4 अब तोरा सुनावे छिए बुढ़वा के नंबर 5 जे कहनो बकलो लो गाना पर करे लागल ना जना के अब तोरा के एगो देखा दै छी आखै चला हमरा साथ चला सेंट मारै छे है के छोरी करंट मारै छे है के छोरी ते करंट की करे छी रो डांस करे छी देखै ना छ। अरे तरीका देख लो भैया सब बुढ़वा के नंबर 5 जे कोनो गाना पर करे लागल नाच। ओह नो ई भए गेलो बुढ़वा के नंबर 5 अब चला देखाबै छी बुढ़वा के नंबर 6 उपजावे गेहूं त खा जा जना कि भैया सब आ सब देखना हवे अपना गांव देहात में लोग सब का बहुत धनवान छे जना कि एकरा खाना पीना के स्टाइल देखबे त एकर रोटी जे रहत जो के जना कि भूसा के लागे छे रोटी रा ओहिना सेम टू सेम रोटी लागे छे ओकर के रोटी बनैलक उ भ गेल अहाँ के बुढ़वा के नंबर 6। चलू अब बुढ़वा के नंबर 7 पर जा छिए। बुढ़वा के नंबर 7 जे बेमतलब के करत रहे छे बात जना कि अहाँ सब का हम भैया देखावे छी। चलू हम जे काल गेलियो रे आम चढ़बे द त बड़ा निक लागले रे आम चढ़बे में मारलक और हमरा गिरे तोड़ देले को बढ़िया भए गेला। आज जे हम गेलियो रे ओकर कठोर जे रहल पगला ओकर हमरा लगी आइ गेलो जी से त हन्ना पांच वो छुच्छे एक दू बजे लोग सुतै छै ने हां सुतै छै उ सब न भलैट गेलो हना के हम चुकुर देख लो
छी रहो हमरा आर के बात करे छिए कौन बात रो टिकला चावल गेलिए रहन काल ओकरे की यो दर्शक सब हमरा अहाँ सबका कालिए रहा ना बुर्बक नंबर 7 देखू अहाँ के दुनुटा सच्चे सामने में या पेश दोनों बुर्बक नंबर 7 जे की बिन मतलब के करे या ई बात सब भाग ले बुर्बक नंबर 7 बे मतलब के करत रहे छे बात। नमस्कार भैया साहब भैया ए वीडियो बुर्बक नंबर 1 के वीडियो और यो आगा पार्ट छे देखल चाहे छे तो लाइक करू शेयर करू कमेंट में बताबू केहन लागले अहाँ सब अच्छा लागले वीडियो सुपर तो अहाँ सब लाइक करू कमेंट में बताबू केहन लागले वीडियो तब यो से अगला और पार्ट से बुर्बक नंबर 15 चली छे बहुत आगा छे और देखबे लेकिन कमेंट में बताबू केहन लागले वीडियो। प्रणाम भैया सब प्रणाम।